एक ठन इंटरव्यू में कहीं आप बोले हो कि सतीश भैया के पिक्चर ला एकर सेती छोड़े हों मोर जगह में, क्योंकि मोला वो बनी नहीं मिलत रहिस। हाँ। एक बात बताओ भैया कि का सतीश भैया आप ला अतना कम पैसा दे देतिस कि आप ओकर पिक्चर ला मना करत हो? भाई, आप ऑलरेडी ओकर पिक्चर में सुपरहिट कर चुके हो। बहुत बेहतर वाला आप ला डिस्प्ले करिस, अभी भी करतिस। आपके जो काम में ऐसे, जैसे बनी वाला जो मामला लगिस ना, जैसे आप परिवार के हवाला दे हो, मोला नहीं लगे कि अतना खर्चा परिवार में होही कि वो जतना ओकर मानदेय ओकर से कम होही। ये चीज़ ला थोड़ा ऐसे टाइप के मोला सुने, मोला अच्छा लगिस। आप एला थोड़ा और अच्छा तरीके से समझाओ, वाकई मामला का है। अरे, मामला कुछ नहीं है, वो सामने वाला मन नहीं समझे इसने भाषा ला। हाँ, हाँ। और पहली बात तो ना, मोला लगथे कि आदमी ला ना राशि के बारे में बात नहीं करना चाहिए, सिर्फ काम के बारे में बात करना चाहिए। और कई बार आर्टिस्ट कंझटा जा रहिथे तो फिर बोल देथन ऐसे कि अरे यार, बनी नहीं मिलत रही, तो वो कैसे मस्ती मजाक में बोल देथन। और मैं सतीश सर से मैं आगामी पिक्चर में भी काम करना चाहूँ और जो भी रही, मैं सर से बहुत कुछ सीखे हूँ। और ले शुरू होगे मया कहानी में मोला अलग ही तरीके से प्रेजेंट करे हे, जो मोर कभू वो कैरेक्टर ही नहीं रहिस हे। और आज जनता गुइयां आए के बाद भी ले शुरू मया कहानी ला ही पसंद करथे। मैं देखे हूँ अभी, तो मोर सौभाग्य हरे और आगामी फिल्म में भी काम करे के मैं कोशिश करहूँ। लेकिन वो मोर वो नहीं रहिस हे, जैसे कि पैसा के बात रहिस हे, बने नहीं मिलत हे, तो मैं सर ला बोलता हूँ कि मोला पोसाए के लगे रही तो मैं करहूँ सर। बिल्कुल। फिल्म नॉर्मल सी बात है। और सर भी बोलिस मोला साफ, अगर आप ला पोसात हे तो कर सकते हो, हम नहीं सकते। जी सर। और ऐसे नॉर्मल सी बात होहे। और बाकी मन आदमी मन हा सुनथे कम, मुँह ज़्यादा बोल देथे, मोला लगथे। अच्छा, चीज जो हम सुने हन, ओला पुख्ता करबो। आगे आप डायरेक्शन के क्षेत्र में आहू कि अभी फिल्म ही करहू आप? मैं डायरेक्शन के क्षेत्र में आना चाहूँ। तो कब, मतलब 2-4 साल बाद के बस? बहुत बहुत जल्दी सर। बहुत जल्दी आप आना चाहते हो? जी, जी। आप मतलब कुछ दिन में अपडेट भी मिल जाही। यानी अगले साल 2024 में आपके डायरेक्शन कोई फिल्म आने वाला है? बिल्कुल सर। अरे वाह, क्या बात, बहुत बधाई भाई। और बस मोर कोशिश रही बस कि मैं वो कर सकूँ कि नहीं, काबर मोला लगथे कि मैं हाँ थोड़ा बहुत कर सकूँ ऐसे कहिके। और मोला अगर मौका मिलत रही तो फिर भी बिल्कुल कोशिश करहूँ जनता जनार्दन के बीच पहुँचे बर। अगर मया दिही तो फिर दूसरा फिल्म लॉन्च करहूँ, नहीं तो फिर वहाँ से मैं हाँ रिटर्न लेके अपन यूट्यूब में मस्त आराम से हंसा। अभी संगवारी हो, हमर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, बिल्कुल कमेंट करके बताहू और चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर घलो करहू। तो अउ नवा गोठ पिक्चर के अउ साथ गोठ बात करबो। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।